एक सिंध जवा, एक सकाफत जवा, नारो सदा जिए सिंध जवा, जिए सिंध जवा। नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त घोटकी में खबर ॾींदाऊं पूरी सिंध जियां घोटकी में भी क़ौमी सकाफ़ती ईद वॾे जोश ऐं जज़्बे सां मल्हाई वई। अवामी न्यूज़ HD जे सॾ ते सिंध तो में साह असांजो तालीम सां चाह असांजो जे उनवान हेठि घोटकी जे मुख़्तलिफ़ सियासी समाजी अॻवाननि शाइरनि अदीबनि ऐं मासूम ॿारनि सकाफ़ती वेस टोपी अजरक पेरे पंहिंजी सकाफ़त सां बेहद मोहबत जो इज़हार कयो। मुख़्तलिफ़ सियासी समाजी अॻवाननि बालिक अदबी फोरम जे मरकज़ी जनरल सेक्रेटरी अब्दुल हई भुट्टो, प्रेस क्लब मूमल जी माड़ी जे सदर यूनिस भुट्टो, PP अॻवान अब्दुल मजीद लाखो, अब्दुल गनी लाखो, जिस्कम अॻवान राशिद सिंधी ऐं ॿियनि अॻवाननि ॻाल्हाईंदे चयो त अॼु पूरी दुनिया अंदरि सिंधी क़ौम पंहिंजी सकाफ़ती ईद मल्हाए दुनिया खे इहो पैगाम ॾिनो त असीं सिंधी अमन, मोहबत, प्यार ऐं भिटाई जा पैरोकार आहियूं। हिननि चयो त अॼु असीं इहो वचन कयूं था त सरदारी, बोतारकी ऐं वॾेरकी निज़ाम ख़िलाफ़ भरपूर जदोजहद कंदासीं ऐं पंहिंजी ॿोली ऐं सकाफ़त जो भरपूर नमूने दिफ़ा कंदासीं। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।